ॾाढो शुभ ॾींहुं आहे, चेटी चंड जो ॾींहुं आहे। अचो त हिकिड़ी सिंधी कविता तव्हांखे ॿुधायूं। काई बि शइ असांजे जीवन में थोड़ी घटि उचित हूंदी आहे, पर उनखे करण जो मज़ो ई कुझु अलॻि हूंदो आहे। त हिन कविता जो शीर्षक आहे मज़ो ई कुझु अलॻि आहे। सभई प्रेम सां हिकु दफ़ो चओ, मज़ो ई कुझु अलॻि आहे। गोलगप्पे वारे खां फुल्की खाईंदे आख़िरीअ में फिरीअ जो गोलगप्पो घुरण जो, चाट वारे खां चाट खाईंदे खाईंदे फिरीअ जी 2 दफ़ा चटनी विझाइण जो। लेडीज़ की चवंदी आहे, भैया खट्टी डाल देना, भैया मीठी डाल देना। फल वारे खां फ्रूट वठंदे वठंदे फिरीअ जा अंगूर पटे करे खाइण जो, नओं बूट दोस्तनि खे ॾेखारण जो। ऐं ॿिए जी शादीअ में फोटोग्राफर खे हर हर सॾु करे फोटू कढाइण जो, ऐं मजलिस में फिरीअ जो ढुक पीअण जो। मजलिस में फिरीअ जो ढुक पीअण जो मज़ो ई कुझु अलॻि आहे। सालीअ खे धक हणी जबरिया धौंस जमाइण जो, पाण खां नंढनि ते रोब जमाइण जो, घर में टीवीअ जे रिमोट ते कब्जो करण जो, इन खां पोइ घरवारीअ जो दड़को खाइण जो, आरतीअ मां पुराणो नोट हलाइण जो, ऐं आरतीअ जी थालीअ में नारेल खसकाए सॼो पेड़ो खाइण जो। मज़ो ई कुझु अलॻि आहे। बाथरूम में सुर अचे न अचे, बाथरूम में सुर अचे न अचे जबरदस्ती ॻाइण जो, ऐं साबुण जिथे किथे लॻाइण जो, साबुण जिथे किथे लॻाइण जो। सनान में 10 मिंटनि जी जॻह 2 कलाक लॻाइण जो, ऐं ट्रॉल जोरीअ भुलिजी वञे पोइ घरवारीअ खे सॾु करण जो। मज़ो ई कुझु अलॻि आहे। ऐं आख़िरीअ में चेटी चंड दोस्तनि ऐं परिवार सां मिली करे मल्हाइण जो, ऐं सेसा विरहाइण जो, ऐं गरम गरम कुहर ऐं कढ़ाव 2 दफ़ा खाइण जो, ऐं सेल्फी कढाइण जो। मज़ो ई कुझु अलॻि आहे, मज़ो ई कुझु अलॻि आहे। चेटी चंड जी लख वाधायूं थियण जो, ऐं आख़िरीअ में जय झूलेलाल चवण जो। मज़ो ई कुझु अलॻि आहे, मज़ो ई कुझु अलॻि आहे। जय झूलेलाल। मुक्ति क्लब जिंदाबाद।